है ना? जय कतिक बेर बुलाथे, हाँ, ये मन कतिक बेर बुलाथे, है ना? जे बुलाथे जय, है ना? वही मन कथा में हाजिरी लगथे, है ना? विचार करो, कथा कहने वाला कहाथे, है ना? सत्यनारायण कथा पढ़ने वाला बैठे हे, अउ कथा चालू करे हे सत्यनारायण कथा वाले। अउ सत्यनारायण कथा वाले कथा कहाथे, एक जंगल में एक लकड़हारा रहता था और वो लकड़हारा जंगल से लकड़ी ला करके, लकड़ी बेच करके वो लकड़हारा रोज अपना जीवन यापन करता था। एक दिन वह लकड़हारा जंगल से लकड़ी लाते लाते अपने लकड़ी का गट्ठा यज्ञशाला में यज्ञ करने के लिए दान कर दिया। तो भगवान सत्यनारायण उस लकड़हारे से बहुत प्रसन्न हुआ और लकड़हारे को धन धान्य से संपन्न कर दिया। और ये कथा हमें यही सिखाती है कि भगवान को तुम एक हाथ से दोगे तो भगवान तुम्हें चार हाथ से वापिस करेगा। बोलो सत्यनारायण भगवान की। ए दे रे भाई, कइसे लागिस? अउ काकर काकर हाथ पिरात हे ते मन अभी नहीं उठइन हाथ, है ना? कोई बात नहीं, भगवान जल्दी उठा ले ऊपर कहाथे, है ना? देखो, भगवान ला हम जतका भाव से भगवान के नजदीक जाबो ना, भगवान हा ओतका अपन ओर खींचते जाथे। अब भगवान से जितना दूर एक कदम दूरी बनाबो, भगवान चार कदम दूरी बना लेथे, चार कदम दूरी बना लेथे हमर से। अब हनुमान जी महाराज देखो, माता सीता के पता लगाए बर लंका पहुंचिस, माता सीता ला मिल गे। अउ माता सीता ला मिले के बाद जब फल खाहूं किहिस, है ना, मैया भूख लागत हे, बेंदरा जात हंव, बिहाने फजर ले खाथंव तब बने लागथे, है ना? बेंदरा मन बिहाने फजर ले झड़थे तब ठीक लागथे, पर बेंदरा जात हंव, जतिक बेर ले आहंव, कोई खा ले नहीं किहिस मैया, जे मिले वो खहूंच कहत रहिसे, आप आशीर्वाद दो। माता सीता किहिस, जा हनुमान, रघुपति चरण हृदय धरो, तात मधुर फल खाहु। जा हनुमान, मधुर फल खा ले तैं हा, जा मधुर फल खा ले। भगवान हनुमान जब फल खाय ल जाइस कथे, अब उहां फल खाय ल जाइस, त उहां अशोक वाटिका में बड़े बड़े मुस्टंडा मन रखवारा रहे कथे, बॉडीगार्ड लगात रहे रावण। बड़े बड़े बॉडीगार्ड जब लगे रहे ना लंका में, त ओमन देखिन कथे हनुमान फल खात हे, त एमन चिल्लाय कथे, "धरो, धरो, मारो, मारो, चोरहा हे, मारो रे।" सब कुदाय कथे हनुमान। हनुमान ला जब कुदाय कथे ना, एक के मुटका काम रहे कथे, एक मुटका मारे कथे हनुमान ह, अउ एक मुटका में छीही नहीं हो जाय मन। एक मुष्टिका बस मारे हनुमान जी महाराज। तब एमन समझिन, ये तो जे बेंदरा हे, बड़ा खतरनाक बेंदरा हे, बड़ा खतरनाक वाला बेंदरा हे। एक काम करथन, ए रावण ला जाके बताथन। रावण करा दौड़त, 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 दौड़त जइन कथे, "महाराज, महाराज, महाराज।" रावण बइठ रहा, "अरे का होगे, बोल ना, का होगे?" तब कहे कथे, "महाराज, महाराज, नाथ एक आवा कपि भारी।" महाराज, एक ठो बेंदरा हे, बड़ा भयंकर बेंदरा हे। अब वो बेंदरा ह इतना खतरनाक हे, एक मुटका मारथे, सब छिही बिही हो जाथन उहां। एक मुटका मारथे बस बेंदरा ह, अउ एके मुटका में सब छिही बिही हो जाथे। रावण कथे, "कहाँ से आया है वो बंदर? कहाँ का बंदर है?" वो कथे, "महाराज, हिंदुस्तान ले आए हे, भारत ले आए हे, हिंदुस्तान तरफ से आवत देखे हों बेंदरा ला गुप्तचर मन।" रावण किहिस कथे अक्षय कुमार ला, "अक्षय कुमार, जा तो रे," अइसे कहिके। अउ रावण के बेटा हे अक्षय कुमार, अउ अक्षय कुमार ला भेजिस कथे, "एक काम कर तो अक्षय कुमार, पुनि पठयहु तेहि अक्षय कुमारा, चला संग लय सुभट अपारा।" अक्षय कुमार ला किहिस कथे, "एक काम कर अक्षय कुमार, जा तो कते बेंदरा हे रे, हिंदुस्तान ले आए कथे, बड़वा बेंदरा हे कि पूछी वाला बेंदरा हे, एक काम करबे, जा तो बेंदरा ल मार दे, मार मुरा के आबे।" अक्षय कुमार जइस कथे, अक्षय कुमार पूरा अपन सेना के साथ जइस, अउ जाके जब ललकारे जब चालू करत रहे ना हनुमान ला, एक ठो रूख ला धरिस कथे यहाँ मोट के, अउ एक ठो रुख ला धर के अक्षय कुमार के ऊपर पटक दिस हे। अक्षय कुमार उही कर क्षय हो गे। अक्षय कुमार मर गे तान फेर दौड़त दौड़त जैन मन, महाराज, महाराज, वो तो गए हो गे। रावण कथे, का हो गे रे? फेर का हो गे तुमन ला? वो कथे, महाराज, महाराज, अक्षय कुमार मारे गे। रावण कथे, अक्षय कुमार मारे गे? अक्षय कुमार, जेकर नाम क्षय रखे रहे हों, अक्षय रखे रहे हों, कभू क्षय होने वाला नहीं रिहिसे। ये बेंदरा कहाँ के अक्षय ला क्षय कर दिस। एक काम कर, अब इंद्रजीत ला भेजिस, कथे, इंद्रजीत, जा तो पता लगा का कहाँ के बेंदरा हे, अउ ध्यान रखबे इंद्रजीत, मारबे मत, है ना? अक्षय कुमार ला पहिली किहिस त मार के आबे किहिस। अब इंद्रजीत ला कहाथे, मारबे मत इंद्रजीत, जिंदा पकड़ के लाना उस बंदर को, मैं देखना चाहता हूँ वो बंदर आखिर कैसा है, बंदर को मैं देखना चाहता हूँ। इंद्रजीत निकलिस, कथे, चला इंद्रजीत अतुलित जोधा, बंधु निधन सुनि उपजा क्रोधा। इंद्रजीत इतना क्रोधवश हो गे, मोर भाई अक्षय कुमार के वध करे हे वो बेंदरा, रा तो बेंदरा ल देखथंव बरा। इंद्रजीत निकलिस, कथे, दंदन, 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 जइस अउ जाके ललकारिस, कथे, रे हो बंदर, कहाँ से आया है तू? कहाँ से आया है? बेंदरा किहिस, कथे, ते कोन हस? मैं दशानन पुत्र इंद्रजीत हूँ। आ, मोर से युद्ध करके देख। हनुमान जी महाराज से जब युद्ध करिस कथे ना, हनुमान जी ऊपर बाण छोड़े, वो बाण gun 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 जब जाए कथे, रट ले धरे कथे वो बाण ला। वो बाण जब आत हे ना, चम ले धर दे हनुमान जी महाराज। अउ मुखारी काड़ी असन रगड़ दे कथे बाण। फेर फल खाए मगन हो जाए हनुमान जी महाराज। फेर इंद्रजीत बाण छोड़े कथे, लगाए तीर कान तक खींचे, अउ फेर छोड़े बाण, अउ बाण फिर गन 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 जाके, फेर जब हनुमान ल लगे कथे ना बाण ह, मच्छर चाब ले असन लगे कथे हनुमान ल। फेर ए पार खजवाए, फेर ओ पार खजवाए। हनुमान जी ह घूम घूम के खजाए कथे। हनुमान जी महाराज कथे, जादा बेर तक तोर माया नहीं देख सकों। हनुमान से मुटका बांधिस कथे, अउ मुटका बांधी दौड़त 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 जइस कथे, अउ छाती में बैठिस कथे। इंद्रजीत के छाती में बैठिस, अउ एक मुटका दिस कथे इंद्रजीत ला, अउ एक मुटका इंद्रजीत दिस ना, इंद्रजीत बेहोश होके फड़फड़ा के कर गिर गे कथे। बेहोश होइस इंद्रजीत ह। देखो देखो हो गे, वो राक्षस मन धरिन कथे, अउ धर के लेगिन कथे इंद्रजीत ला, पानी वानी छीतिन कथे, अउ पानी वानी जब छीतिन कथे ना, इंद्रजीत झकनकात उठिस कथे, अरे मैं कहाँ हूँ? इंद्रजीत पूछे, मैं कहाँ हूँ? पागल हो गे रहा। पूछिस कथे, महाराज ते बेहोश हो गे रहे, किसने मारा मेरे को? कोन मारिस मोला? तब बताइस कथे, महाराज, एक मुटका मार खास। हे, एक मुटका मार दिस? कोन मारिस एक मुटका? वो बेंदरा ल मारे जा रहेस ना, वो बेंदरा एक मुटका छाती ल दिस, फड़फड़ा गिर गे रहे ते। इंद्रजीत कथे, देखो, देखो, ये बात इंचे तक रहना चाहिए। बाबू ल मत बताहू तुमन ह, है ना? बाबू ल झन बताहू, एक मुटका मारिस तहन बेहोश हो गे रिहिस कहिके, मोर इंसल्ट हो जाही। नानचुन बेंदरा के मुटका में बेहोश हो गे रे। इही कर समाप्त करना हे, जो भी तुम्हर सिस्टम लगही ना, बाकी युद्ध के बाद तुम्हर मन बर व्यवस्था कर दूंगा। पर ये बात यहाँ से बाहर नहीं जाना चाहिए बेटा, अइसे किहिस कथे। सब बात तो वहीं गुप्ती करिन कथे। अब इंद्रजीत समझ गे, ये वानर छोटे मोटे वानर नहीं हे। एकर ऊपर तो ये छोटे मोटे बाण, अस्त्र शस्त्र काम नहीं करे। तब निकालिस कथे, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः। बाण साधिस, ब्रह्मदेव ला जब बिनती करिस अउ छोड़िस जब ब्रह्म अस्त्र बाण, ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार, जौं न ब्रह्म सर मानहु, महिमा मिटई अपार। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की जय। हनुमान जी महाराज ब्रह्म अस्त्र के सम्मान करे बर हनुमान जी महाराज बंध गे, अउ ब्रह्म अस्त्र में हनुमान जइसने बंधिस, वइसने आयोजक परिवार ले निवेदन हे, हमू मन एक नियम से बंधे हुए हवन, अउ एक ठो मंच अभी भी हमर प्रतीक्षारत हावे, बार बार फोन लगावत हावे। तो निवेदन रही, एक अंतिम भजन चलाबो, पीला बत्ती ला जला दीजिएगा। एक अंतिम भजन अउ कथा प्रसंग ला यहीं विश्राम देबो। और एक अंतिम भजन के साथ आपके चंदन माटी से सादर विदाई चाहबो। आओ और एक बार सब अपन लिए ताली बजा दीजिए, अपने आप के लिए ताली बजा दीजिए, अपने गांव के लिए ताली बजा दीजिएगा, क्योंकि अर्धरात्रि के बेरा हे और अर्धरात्रि के बेरा में आप सबके सोए के समय हरे, और ये सोए के समय में आप सबो मोला समय देवत हवो और अपन ध्यान कथा में लगाए के बैठे रहो। जतिक झन भी बैठे हो, भले जमासत हो, उंघात हो, जैसे बैठे हो, पर बैठे तो हो सही, है ना? कई उंघात हे, कई जमासत हे, कई असकटात हे, पर बैठे तो सही हो राम कथा में। आवो, निवेदन हे, पीला बत्ती के संकेत दे दीजिए और एक अंतिम भजन, और अंतिम भजन के साथ आपके चंदन माटी से सादर विदा चाहबो। बोलो लखन सिया रामचंद्र की।